Audio Jungle। गोड़ लगातानी हम रामेश्वर रुद्रपुरी, खबर रुद्रपुर से। रउआ लोगन के टटका टटका राजनीतिक, सामाजिक, सरोकार से भरपूर देश प्रदेश का हर छोटी बड़न खबर खातिर करम आपके आमने सामने, आपके वही भोजपुरी अंदाज में। तो चलिए देखिए आज का ताजा अपडेट। महाशिवरात्रि से पहले दुधेश्वरनाथ रुद्रपुर में शुरू भइल भगवान शिव का शादी के रस्म। रउआ लोगन के बता दी कि शिवरात्रि का पर्व हिंदू आस्था के खातिर बहुत बेहद खास होला। कांस की मान्यता के अनुसार यही दिन भगवान शिव और पार्वती के बियाह भी भइल है। एक खास दिन के लेकर के हर शिव भक्त में एक अलग ही उत्साह रहेला। साथ ही शिव मंदिर में ये पर्व के हर्षोल्लास के साथ मनावल जात बा। एक तैयारी कई दिन पहले ही से शुरू हो गई बा। रुद्रपुर के दुधेश्वरनाथ मंदिर में भी शिवरात्रि के लेकर तैयारी शुरू हो चुकल है। दुधेश्वरनाथ के दूसरका काशी भी कहल जाला। मान्यता के अनुसार शिवरात्रि के अवसर पर शिव पार्वती का बियाह भइल है। अब दुधेश्वरनाथ मंदिर में भगवान शादी के पहले होखे वाला सारे रस्म के भी निभावल जात रहल बा। मंदिर के पुजारी शंभू बाबा बतौनी की शिवरात्रि के पर्व दुधेश्वरनाथ मंदिर में हर वर्ष बड़ा ही भक्ति भाव के साथ मनावल जाला। ए बार पर्व 8 मार्च के मनावल जाई। शिवरात्रि से पहले मंदिर में भोलेनाथ के बियाह के लेके सगरी तैयारी पूरी कर चुकल गई है। ऐसे बृहस्पतिवार के दिने मंदिर में भगवान शिव का हल्दी का रस्म निभावल गई। हल्दी के रस्म के दौरान भगवान शिव के सबसे पहले हल्दी और तेल से लेपन कल गई, तिलक कल गई। एक बाद उनके स्नान करावल गई, नया वस्त्र धारण करावल गई और उनके पियरका फूले से ही सजावल गई है। एक साथ मंदिर में आयल भक्त लोग भगवान के हल्दी रस्म में शामिल होकर एक दूसरे के भगवान के प्रसाद रूपी हल्दी भी चढ़ौने। साथ ही हल्दी के रस्म के बाद मंदिर में भगवान शिव का संगीत भी भइल। एमे भक्त लोग भजन गा के भगवान शिव का संगीत रस्म के निभौनी। केदारनाथ का उप ज्योतिर्लिंग दुधेश्वरनाथ मंदिर रुद्रपुर का बेहद प्रसिद्ध मंदिर है। एक दूसरा का काशी भी कहल जाला। कल एजा से भगवान शिव का बारात निकली जो पूरा नगर में घूमने के बाद फिर शाम के दुधेश्वरनाथ मंदिर पर आई। और बाद भगवान शिव और माई पार्वती का बियाह का रस्म पूरा कल जाई। Audio Jungle।